छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। अंतर्राष्ट्रीय क्रेता विक्रेता सम्मेलन के होइस शुभारंभ। मुख्यमंत्री भूपेश बघेल सम्मेलन के करिस शुभारंभ। मुख्यमंत्री सम्मेलन स्थल पहुंच के प्रदर्शनी के करिस अवलोकन। मुख्यमंत्री भूपेश बघेल दंतेवाड़ा पहुंच के करिस रोड शो। ए दौरान कांग्रेस प्रत्याशी देवती कर्मा बर मांगिस वोट। एखर ले पहिली पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह घलो करे रहिस इहें ले रोड शो। कवर्धा मुंगेली मुख्य मार्ग हो गे हे जर्जर, जेकर चलते राहगीर मन ला भारी परेशानी के करे ला परत हे सामना। निर्माण एजेंसी एडीबी द्वारा कुछ ही साल पहिली सड़क के करे गए रहिस निर्माण, समय ले पहिली ही सड़क गड्ढा म हो गे हे तब्दील। रायपुर शहर के पुराना बस्ती के एक टूटे फूटे मकान म रहइया प्रदेश के बेटी नेहा यादव अंतर्राष्ट्रीय रस्साकशी स्पर्धा म सिल्वर मेडल जीत के बढ़ाए हे छत्तीसगढ़ के मान। 14वीं एशिया रस्साकशी स्पर्धा म देश के प्रतिनिधित्व करत हुए नेहा करिस शानदार प्रदर्शन। फेर अतका सब कुछ हासिल करे के बाद भी नेहा आज आर्थिक तंगी ले जूझत हे। अपन मां के सहारा बने बर शासन प्रशासन ले नौकरी बर लगाए हे गोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी के बयान म करिस पलटवार। कहिस कि केंद्रीय मंत्री ला अपन बयान बर मांगना चाही माफी। प्रहलाद जोशी ह सीएम बघेल ऊपर पाकिस्तान के भाषा बोले के लगाए रहिस आरोप। कवर्धा जिला के शक्कर कारखाना म किसान मन के 44 करोड़ रुपया के बकाया हे भुगतान। अब तक नइ देहे गए हे कुसियार बोनस के राशि। भोरमदेव शक्कर कारखाना राम्हेपुर म 27 करोड़ रुपया अउ सरदार पटेल कारखाना पंडरिया म 17 करोड़ रुपया के अटके हे भुगतान। नगरीय निकाय चुनाव म प्रत्याशी चयन बर कांग्रेस शुरू करिस अपन तियारी। प्रत्याशी चयन बर तीन स्तर म सर्वे कराए बर बनाए गए हे रणनीति। हाईकोर्ट ले सरकार ला मिलिस बड़का झटका। अनुसूचित जाति आयोग के अध्यक्ष रामजी भारती के याचिका म सुनवाई करत हुए अध्यक्ष पद ले नइ हटाए के दिए हे आदेश। नवा सरकार बने के बाद रामजी ला अध्यक्ष पद ले हटाए जाए बर जारी करे गए रहिस नोटिस। विरोध म रामजी लगाए रहिस हाईकोर्ट म याचिका। मातृभाषा म प्राथमिक स्कूल के पढ़ाई कराए जाए ल लेके सीएम बघेल भिलाई म करिस नींव अउ पिटारा कार्यक्रम के शुरुआत। संबोधित करत हुए कहिस, मातृभाषा म लइका मन ला सीखे म होथे आसानी। गांधी जी घलो रहिस मातृभाषा के पक्षधर। आरएसएस कार्यकर्ता दादू सिंह के हत्या के आरोप म गिरफ्तार दू आरोपी मन ला छोड़े जाए के नक्सली जारी करिन फरमान। रिहा नइ करे जाए म बैनर पोस्टर टांग के दिए हे बुरा अंजाम भुगते के चेतावनी। जशपुर जिला पंचायत म चलत लाल फीताशाही के विरुद्ध आखिरकार जिला पंचायत सदस्य मन खोलिन मोर्चा। अधिकारी मन के कार्यप्रणाली ल लेके नाराज सदस्य मन जम के करिस हंगामा, सामान्य सभा के करिस बहिष्कार। दंतेवाड़ा म नक्सली मन करिन फेर एक ग्रामीण आदिवासी के हत्या। दंतेवाड़ा उपचुनाव के बेरा नक्सली मन दहशत फैलाए बर देवत हे घटना ला अंजाम। पर्चा फेंक के नक्सली लगाए हे ग्रामीण ऊपर पुलिस के मुखबिर होए के आरोप। धमतरी म उपजे लव जिहाद के मामला पकड़िस तूल। प्रशासन के बैठक म नइ बनिस सहमति। सर्व हिंदू समाज धमतरी बंद के करिस आह्वान। पर्यटन बढ़ाए बर रेलवे बनात हे नवा योजना। आईआरसीटीसी अउ एसीसीआर शुरू करे वाला हे रामायण एक्सप्रेस। जल्द ही बिलासपुर ले हो सकत हे शुरुआत। बलरामपुर जिला के राजपुर थाना क्षेत्र के नरसिंहपुर गांव म पड़ोसी ह जबरन घर म घुस के युवती ले करिस दुष्कर्म। पुलिस जांच म जुटिस। बालोद जिला के गुंडरदेही थाना प्रभारी ह पुलिस के मदद अउ दुर्घटना म सूचना करइया लोगन ला थाना बुला के करिस पुष्प गुच्छ ले सम्मानित। पुलिस के ए पहल के लोगन करत हे तारीफ। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। हर वो सियासी मुद्दे।